असलुम डियर व्यूअर्स शबाना नवाज शबाना नवाज ऑफिशियल यूट्यूब चैनल के तरफ का तहातिब आया डियर कैंडिडेट्स पा अदबी जै सिफ के बारे में पढ़ासी वो उन भागे नसर ए नसर जो बिनफू मकाला मकालो ए मकालों बारे में माँ पेरी भी कुछ क्लॉस में पढ़ा चुकी आया। पर जी जी आया। में जी मतलब आ जी कुछ पुराना व्यूअर्स सब्सक्राइबर्स कुछ नया मुझी खुशनसीबी है इला मतलब कि तव मानायती मोट मिली है तवजा क्लासेस ठाण जो उत्साह बख्शी इन कुछ कुछ व्यूअर्स ये हुई तो मैडम मकाले मकालमे में फरक शवान उम्री ऐ आतम कहानी में फ़रक आखणी कहानी में फ़रक इन सोचा मिक्सअप में काफ़ी क्लास हल है चुकी हैं पर वाकई इन जायज ए मतलब कि अजकल हल नीट बेसिस तुम एक बिन बिन श में जो कंपेयर में क्लिसेस हल घुर्जें ये जैम्पल पेपर्स में भी अच्छी चुकाी पाण बिना देरि के अचूं था क्लास जे तरफ़ हणी मकालो सिंधी नसर जी सिनफ़ आहे मकालो अदब जी उहा सिनफ़ जेका कंहिं तहक़ीक़ या तनक़ीद ते मुश्तमिल हुजे त उन खे मकालो चइबो आहे पोइ चाहे उहा तहक़ीक़ या तनक़ीद तनकीद बरए इस्लाह हो कें शख्स होलमी अदबी पोरे से होताब से हो या इंसानी जिंदगी ताल्लुक रख कौजू कं भी पहलू कं भी शे हु तो उनके मकालो चबो हाणे मिसाल अचूं था सिंध में हीउ तव्हांजे दर्सी किताब में मौजूदु आहे, आहे त सिंध में अम्ब जो मेवो आम जाम थिए थो अम्ब जी मुद में ॾिसो त अम्बनि जा वण बूर सां टिमटार नज़र ईंदा आहिस्ते आहिस्ते बूर मां अंबड़ियूं थी पवंदियूं ऐं अम्बनि जा केतिरा ई क़िस्म ॿुधाया वेंदा जहिड़ो को सिंधड़ी चोसो ऐं लंगणो वग़ैरह हाणे हिन सबक़ में इहो बि ॿुधायो वियो त ख़ैरपुर में अम्ब थियनि था हिननि हिननि इलाइक़नि में अम्ब थियनि था ऐं जीअं ॾिसो अम्बनि जा क़िस्म मतिलबु इट्स अ लिटिल बिट रिसर्च वर्क तहक़ीक़ी कमु आहे त हाणे इहा अदब जी जेका सिंफ़ आहे उहा मकालो आहे ठीकु उन खां पोइ जे एस टीअ जो जेको सैम्पल पेपर जंहिंमें शाहब लतीफ़ भिटाईअ जी शाइरी जे हवाले सां इबारत या नसर जो टुकड़ो ॾिनो वियो हुओ उहो बि मकालो आहे उन लाइ जो उन में बि तहक़ीक़ कयल आहे उन में शाह लतीफ़ जे शाइरी जे बारे में ॾिनो वियो हुओ ऐं उन में ऐं इहो बि चयो वियो त शाह जे शाइरीअ ते ऐं हिननि हिननि ऐं मतिलबु के जेके लेखकनि आहिनि हिननि हिननि हिनन कमु कयो आहे ऐं फल सपोज़ जीअं अलामा आय काज़ी उन खे हेतिरनि सुरनि ते तशकील ॾिनो कल्याण आॾवाणी हेतिरनि ते ॾिनो जर्मनी में पहिरियों दफ़ो शाया थियो त जेका बि मतिलबु जेको कमु हुजे रिसर्च बेस्ड ते हुजे छंड छाण वारो हुजे मकालो चवंदासीं जीअं दरसी किताब जेको छहें दर्जे जो दरसी किताब में जेको आहे सबक तॾहिं ऐं तोरियूं उहो बि मकालो

ईअं तव्हांजे हिक खां वठी अठे दर्जे जे दर्जी किताबनि में केतिरा ई अहिड़ा लेसन आया आहिनि जिन जे अगरि असां पीसिस खे या जिनि जे सॼे हुनखे असां लेसन खे सबक़ खे पढ़ी करे हुनजो कंक्लूजन कढंदासीं त असांखे सम्झि में अची वेंदो त हीअ रिसर्च बेस्ड वर्क आहे त हीअ असां सिंधी अदब जे नसर जी सिन्फ़ मकाले में हिन खे ॻणंदासीं उनखां पोइ वरी हाणे जेका आहे त मकालमो हीअ तमामु आसान आहे मां केतिराई दफ़ा सम्झाए चुकी आहियां त मकालमो हिक खां वधीक माण्हुनि जी पाण में गुफ़्तगु या कचहरीअ खे मकालमो चइबो आहे जीअं तव्हांजे जी दर्सी किताब में मौजूदु हिकिड़ो सबक़ु आहे मां काफ़ी दफ़ा पुराणनि क्लासनि में पढ़ायोबो आहे त उस्तादु सिहत हिकु वॾी नहमत आहे ऐं सिहत लाइ सफ़ाई ज़रूरी आहे बादल उन जो शागिर्दु उहो पुछे थो त साईं सिहत लाइ कहिड़ी सफ़ाई ज़रूरी आहे वरी उस्तादु चए माण्हूअ खे जिस्मानी सफ़ाई जो ख़्यालु रखणु घुरिजे रोज़ानो ॾंदु साफ़ु करणु घुरिजनि विञी सिंञी बदन साफ़ु कजे साफ़ु कपिड़ा पाइजनि ठीकु उनखां पोइ वरी उनखां पोइ ऐं ऐं आहे त रांदि रूंधि कजे त सघारो थिए वरी मूमल थी पुछे त साईं महिरबानी करे पाणीअ बाबति बि असांखे कुझु ॿुधाए वरी उस्तादु थो ॿुधाए ॿार मूंमल केॾी न सुठी ॻाल्हि आहे की आहे सिहत लाइ पाणी टहिकाए पीअणु एक्स वाइज़ेड मतिलबु के हिन नसर जे टुकड़े में ॿिनि टिनि माण्हुनि जी पाण में ॻाल्हि ॿोल थियलु हुई त हुनखे असां मक ए, मकाल मोचंदासीं उनखां वरी ॿिए दरसी किताब में आहे त निदा तोही रंधिणे में पाणी सना सना ॻाल्हाए थी निध निदा रधिण में पाणी जो नलको छो खोले छॾियो आहे निदा अधि मूंखां ॻाल्हि विसरी वई इजो थी बंदि कयां सना अला केतिरो न पाणी ज़ियान थी वियो आहे असांखे पाणी जो कदुरु करणु घुरिजे निदा अधि तो बिल्कुलु सही तूं बिल्कुलु सही थी चई ॿीहर अहिड़ी ग़लती न थींदी सना शाब असांखे हर शइ में बचति करणु घुरिजे इन हवाले सां ॿियूं बि कुझु वरी टॉपिक्स ते हुनजी ॻाल्हि ॿोल मतिलबु ॿिनि माण्हुनि जी पाण में गुफ़्तगु आहे मकाल में अची व उर्दू में भी मकाल हों डायलॉग्स गुफ्तगु ब मकाल में ठीक तो हाँ कंक्ल क्लस के अधिक ना इन हवा तरसी किताब में हाँ पा ब कोई भी तुम वगैरह धसो तर वो इबारत या नसर के टुकड़ो जो रिसर्च बेस्ट आ तहकीक मुश्तमिल उ मकालो आ बिन की जिन में गुफ्तगु मकाल थो मकालो आ शायद मुझे लगे तो कोई एक जो सफर भी है धंधा असा गोठ जहाँ धंधा बो कुछ सैर सफ़र उस्ताद शागिद वगैरह है लाइसेंस उ मकालमे में काउंट कंदासीं न so, सो इहो हिकिड़ो शॉट क्लास मकाले ऐं मकालमे जे बारे में फ़र्क़ु हाणे वरी इनशा जेको ॿियो क्लास हूंदो उहो कहाणीअ आखाणीअ में फ़र्क़ु ऐं आतम कहाणी ऐं सवान उमरी ऐं ख़ाके में फ़र्क़ु हूंदो फ़र्क़ु जे, जे, उ, जे, जे सिंधी नसर ऐं सिंधी नज़म जे मुख़्तलिफ़ सिन्फ़ुनि जे बारे में फ़र्क़ु बि पढ़ंदासीं ऐं जेको क्लासिस आहिनि असांजी सीरीज़ हले पई समाजी ब्यास जी ऐं सिंधी जी उन ते बि कमु हले पियो मां तव्हांखे जीअं पहिरीं ॿुधायो त की क्लास ठाहिण में ॿ टे कलाक लॻी वेंदा आहिनि ऐं हीउ मां जेको से दर्जे खां वठी हलाईंदमि उहे मारोज़ी में हलाईंदमि त उनजे लाइ थोरो टाइम खपंदो पर अलहम ल टे क्लासिस ठही चुका आहिनि जेके इनशा हाणे डेली बेसिस ते अपलोड कंदा रहंदासीं शबाना नवाज़ ऑफिशियल सां जुड़ियल रहो चैनल खे सब्सक्राइब न कयो त सब्सक्राइब कयो लाइक कयो बेल लाइकनि जे बटण खे ज़रूरु दॿाईंदा त जे वक़्तु सिर असांजे नयनि क्लासेस जे नोटिफिकेशन खां आगाही हासिलु करे सघूं पंहिंजो ख़्यालु रखिजो स्टेबलेस्ट